ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनास लसकुस यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। बुंगद्यःया जात्रा हलिमय् हे दकलय् ताःहाकःगु जात्रा, छगू विशेषता ज्वनाच्वंगु जात्रा, यलया छगू तःजिगु जात्रा, सकसियां हनीगु छगू जात्रा, बुंगद्यःया जात्रा सुरु जुइ धुंकूगु जुल। वैशाखया 22 गते बुंगद्यःयात रथय् विराजमान याःगु खःसा अनं लिपा 25 गते बुंगद्यःया रथ जात्रा सञ्चालन जुइगु खः। हजुर, अले बुंगद्यःया यक्व हे बाखं झीसं नं न्यने नं, न्हापा मां नाप अजि नाप च्वनीबलय् झीत बुंगद्यःया बाखं वय्कःपिन्सं कनादी। थ्व चिज झीसं नं कनावनेनु, थः मस्तय्त छकः समय बीनु, बुंगद्यःया विषयलय्, करुणामय द्यःया विषयलय् बाखं कनावनेनु, महत्वया विषयलय् झीसं कनावनेनु। थ्व छगू दकलय् न्हापां इनाप छित यासें, अले बुंगद्यःया बाखं हानं गुलि न्यन उलि हे यक्व ज्ञान दयावः, गुलि अध्ययन यानावन। झीसं जस्तै बुंगद्यःयात थन हःगु गु बाखं खः, व चाहिँ झीसं न्यनातयागु हे जुल। तर व नाप सम्बन्धित मेगु नं अनेक बाखंत दु। अले गुलि न्यन उलि हे यक्व चाहिँ झीसं सियावनीगु जुल। ज्ञान खः, गुलि झीसं चाहिँ सय्कावन उलि हे वृद्धि जुयावनी। उकिं ज्ञान छिसं नं वृद्धि यानावनादिसँ। थ्व जिं छु प्रसंगय् धयाच्वना धाःसा, छित थौं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनास ब्वनायंके कुरुवास। हजुर, बुंगद्यः वा धाये करुणामय द्यःयात रथय् बिज्याकी छन्हु न्ह्यः वनाः कुरुवास च्वनाः, अले चच्छि अन च्वनाः, अले कुरुवासयागु अन परिवेश खः, अन गु खुसी खः, अन चाहिँ द्यः लाना हइगु छगू ज्याझ्वः नं दुगु जुल। थौं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें छित व हे कुरुवास वनाः करुणामय द्यः लाना हःगु छित लुक्यनेगु जुइ, अले थुकिया विषयलय् जानकारी नं बीगु जुइ। उकिं स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना। अले आः कुरुवास जिपिं थन वयाच्वना, छगू बहनीया माहौल खः, चान्हय्या माहौल खः, तर थन यक्व हे भक्तजनपिं जिं थन खनाच्वना। गन गन ज्यासिं, गय् ज्यासिं वय्कःपिं थन च्वनाच्वनादीगु दु। छगू भगवानप्रति श्रद्धा प्वंकाः वय्कःपिं च्वनाच्वनादीगु दु। सकलें छगू परिवार थें मुनाः वय्कःपिं थवं थवय् छगू मतिना इनाच्वनाच्वनादीगु दु। अले थ्व गु कुरुवास, गु झी करुणामय द्यःयात काः वनीगु खः, व दिं नं अमाइ खुन्हु, अथे धयागु मांयु ख्वाःस्यू दिं खुन्हु हे लाःगु खः। उकिं मांपिं हे जिं अप्वः खनाच्वना थन अप्वः यानाः। मांयु ख्वाःस्यू दिं खुन्हु छगू गु ज्याझ्वः खः, व क्वचाय्काः थन वःगु नं जिं थन खनाच्वना। वय्कःपिंलिसे भचा खँल्हाबल्हा याये, नां न्यने दकलय् न्हापां ततायु। ज्यू, ज्यू। नां छु खः? जिगु नां सन्सुरी बज्राचार्य। छिगु नां छकः न्यने। हजुर, देवलक्ष्मी महर्जन। अन छिगु नां? बेखमाया। बेखमाया। गनंनिसें खः छि? जि ला नगरपालिका कीर्तिपुर। कीर्तिपुर अनिसें। छि चाहिँ? कीर्तिपुर नगरपालिका। छि चाहिँ? दक्कं कीर्तिपुरं बिज्यानागु। छि किपुली धयादिल ला? किपुलीनिसें झायादीगु धयादिल। किपुली करुणामय द्यःया ससः धयादी। धाइ मतलब, छगू हिसाबं धायेगु खःसा करुणामय द्यःया गु यय्कातःम्ह चाहिँ किपुली दु धकाः धाइ। छुं स्यू अके विषयलय् छिसं? मस्यू, छुं नं मस्यू। प्यसमय् ख्यालि वः धाइ का। ख्यालि वः। आः गु किसिमं ख्यालि वः धकाः धयातःगु दु, अन बाखं कं वइ मखु ला। अले अन स्वां तः वइ, अथे याइ जक स्यू का। छिसं स्यू थें च्वं, छगू अके विषयलय् छितः न्यने। खः, आः झी दुने बाःपिं चाहिँ दय्‌ना बिज्याइ। आः झी द्यःसालय् च्या न्ह्यः बाःपिं चाहिँ बिज्याइ का अन, स्वां तः बिज्याइ। आः अन मखना न्हापा झी मखना ख्यालि वयाच्वं झी करुणामय द्यः नि। अथे जुयाः चाहिँ अचम्म नं अन हे लाः वन। करुणामय द्यः चाहिँ गु आः अन वइगु खः, थः चाहिँ थः यय्कातःम्हलिसे चाहिँ नापलाः वइ धयातःगु खः। व थाय्‌त चाहिँ छु धाइगु खः व बाःयात? अन प्यंगः थां धाइ का। तर प्यंगः थां धाइ, तर थां चाहिँ छगः जक का। हजुर। आः अन चाहिँ मखना अले बाःपिं बिज्याइले चाहिँ फय्‌तुइ चाहिँ ताःहाकःगु ल्वहं दु, अले अन मन्दः दु, अले अन मखना अन च्वना चाहिँ, अले स्वांसिं दक्वस्यां, अले झी छगू छु धाःसा ब्याहा मजूनिम्हय्‌स्यां नि, व झी स्वां लःल्हाना काइ, अले व लालुसि ध्यंकाः द्यां लानाः झी च्वनाच्वनी, अले बाःपिं बिज्याइ, अले स्वां लःल्हाना काइ, अले स्वांला लंकाः सकसितं नं प्रसाद इनाबियाः अले छेँय् लिहां बिज्याइ। जिं न्यनातयागु खँ नं व गुगु खः। अन चाहिँ ब्याहा मयानाम्ह छम्ह न्ह्याबलें नं दयाच्वनी धयाः धाइ, व गुलि तक सत्य खः ले? व आःतकं परम्परा न्हापांनिसें जुयाच्वंगु, आःतकं अथे हे दु। दनि, अय्सा आः नं दु, दु बाबु। अय्सा गुलि न्ह्याइपुसे च्वनाच्वन ले सा थौं, जस्तै न्हापा खुसि वल धाल फर्स्ट टाइम, भचा गुलि न्ह्याइपुसे च्वनाच्वन दु? यक्व हे न्ह्याइपु जिल, छक्वः हे मवइनि, थौं तिनि जक वया जिल। या, आः जिल छु, सकसिनं नं पासापिन्सं नु धाल, वया जिल, मत च्याके धाल, यक्व हे खुसि जुयाः वयागु जिल। न्ह्याइपुसे च्वनाच्वन का, मनूत खंबलय् दक्व हे खुसि का धाल। छेँ लुमना म्वाः, छेँ लुमना म्वाः। छेँ ला लुमना म्वाः, जिल थन दक्व हे का च्वन न्ह्याइ जक पुसे च्वं द। छेँ छि लुमम्वाः। आः चिरि मस्त दःसा का लुमना, मचा मिचात तःधि जुइ धुंकल मखु ला। फुक्कं अथे जुइ। छितः चाहिँ गुलि तक छेँ लुमना वल, छेँ वने माः थें मखु। लुमम्वाः, थन न्ह्याइपुसे च्वनाच्वंगु दु। न्ह्याइपुसे च्वना पासा, न्ह्याइपुसे च्वनाच्वंगु दु। खँल्हाबल्हा यानादिल, सकसितं नं यक्व यक्व सुभाय् का नि सा, सकसिनं जय जुइमा, सुभाय्। ततापिं लिसे थन छकः खँल्हाबल्हा याये, भचा खँ, तताया नां छकः न्यने दत ला? नमस्ते, ज्वजलपा, जिगु नां हिराशोभा महर्जन खः। कीर्तिपुर नगरपालिका वडा नम्बर 10 ं वयागु। अले थन जिमि दक्व तता तःकेहेँपिं, मां, बापिं फुक्कं नं किपुली नं हे झाःगु दु। हजुर। अले छुं झी अय् संस्थापाखें वा झी पुचः मुना वयागु खः कि गय् खः, परिवार मुना वयागु खः कि गय्? मखु, झी त्वाःत्वालं हे झी किपुली नं तता तःकेहेँपिं मुना वयागु। ए, दक्व हे? हजुर। ए, झी अय् छुं अय् चाहिँ जस्तै तुतः ब्वनीपति वा छुं अय् पाठ्यापति संस्था पुचः अय् मखु? अन मखु कि, जि छकः निकः चाहिँ नि चिलुन्चय् च्वय् बिहारय् चाहिँ नि नामसंगीति वना। अले अन हे चछि चाहिँ नि तुतः ब्वनाः कतय् याये धयाः मतिइ तयाः तुतः ज्वना वयागु का। थ्व तुतः ब्वनीगु चाहिँ छु खः ले सा? थौं जक ब्वनेमाःगु खः कि मेबलय् नं ब्वना कि गुबलें गुबलें ब्वना? न्हिं न्हिं सुथय् चाहिँ नि ब्वनी का झी। न्हिं न्हिं ब्वनी का। बालय्। थ्व तुतःलि करुणामय द्यःया खः? थ्व चाहिँ झीगु नं चाहिँ करुणामय द्यःया खः झी। संल्हूबलय् झी करुणामय रथ सालीबलय् झी संल्हू पतिकं वनीबलय् थ्व तुतः चाहिँ नि अन झी कपुल गुरुजुं नं सी, अप्वः गुरुजुपिन्सं ला थ्व तुतः चाहिँ नि सदा ब्वनी का। सदा ब्वनी का। हजुर। भचा ब्वनादिसँ का सले का नि सा, थन सकलें दु जुल, छकः ब्वनादिसँ। हजुर। तुतः चाहिँ नि यक्व ताःहाकः, घण्टमाः ला, घण्टमाः बिचय् दी ज्यासनि मखु। आः तुतः ब्वनीगु सिबय् नं जिं करुणामयया छगू धारणी ब्वनेगु मतिइ तया का। हे प्रभु करुणामय शरण वया चरणसं। हे प्रभु करुणामय शरण वया चरणसं। जवं खवं आर्य तारा दथुसं करुणामय। जवं खवं आर्य तारा दथुसं करुणामय। रक्तवर्ण करुणामय मुसु न्हिला बिज्यात रे। रक्तवर्ण करुणामय मुसु न्हिला बिज्यात रे। हे प्रभु करुणामय शरण वया चरणसं। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व सुभाय्। यक्व सुभाय्। गत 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 उखुन्हु माल थें च्वं। आः खँल्हाबल्हाया थन जि नाप दी कपिल बज्राचार्य वसपोल गुरुजु थन जि नाप दी। अले श्री करुणामय पीठ मन्दिर निर्माण कमिटी धकाः थन पूर्वाद्यःस थन गु थन मन्दिर वा देगः धाये निर्माण जुयाच्वंगु दु। थुकिया चाहिँ कोषाध्यक्ष खः वय्कः। अले लिसेलिसें पान्जु नं खः, झी करुणामय द्यःया पान्जु नं खः। वय्कःलिसें चाहिँ थुकिया विषयलय् जानकारी काये भचा खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा। दकलय् न्हापां नामंनिसें सुरुवात याये। कुरुवा, कटुवाल दह अनेक कथंया नां वयाच्वंगु छु खः ले वास्तविक दकलय् नां चाहिँ छु खः? थ्व चाहिँ थ्व थाय्‌या नां चाहिँ कुरुवा दह धइगु चाहिँ झी चाहिँ ललितपुर, काठमाडौँ, भक्तपुर झी यदिया जम्मयो यदिया 12 वटा तीर्थयो लः वना चाहिँ क्वहां वना चाहिँ जुया कुरुवा दह धकाः जू। कुरुवा दह व लः चाहिँ तीर्थय् क्वहां वना स्वचा चाःहिला तिनि पास जुया चाहिँ इन्डिया वनी। थन चाहिँ संकट भय मदय्‌क चाहिँ संकटयो ल्हाः दु। थुकियो चाहिँ अब अथें ला यक्व हे दु। थुकियो ध्वापु ला यक्व हे दु। छाय् दु धाःबलय् चाहिँ न्हापा कामारो कामाक्षी चाहिँ वसपोल बिज्याःबलय् थन चाहिँ वना कामारो कामाक्षी वना वसपोल काः वनेत चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ थन ध्यान याना चाहिँ नरेन्द्र देवराज, ललित किसान स्वम्ह च्वना ध्यान याना कामारो कामाक्षी वना अन चाहिँ वसपोलत बिज्याःगु। अले झीसं चाहिँ उगु कुरुवालय् वना चाहिँ द्यः काः वनी धइ चाहिँ, व छु का अगे अर्थ भचा कनादिसँ। अब द्यः काः वनी धइ न्हापा चाहिँ छु यानातःगु, न्हापांनिसें यो ध्वापु खः, गुलि न्हापा याःगु खः, आः वया क्रमशः जुयाच्वंगु। वसपोलत थन हे च्वना अन थ्व पीठय् ध्यानागालय् च्वना चाहिँ साधना याना न्हाचः नकतिनि पुज्यात वया साधना याः जुल। साधना कलसय् बिज्याये धुंकल। बिज्याये धुंकूगु कारणं याना खुसियालि आः चाहिँ अन चाहिँ थ्व चाहिँ आः भोग बिया, इमित नकाः चाहिँ राक्षसत लट्ठ प्रेरण, अले फय्‌पाः ति धकाः इमि वये मफय्‌क तारण तयाः तिना चाहिँ वसपोलत बिज्याइ। अले इमिसं फये मफुबलय् चाहिँ असक्क आः इमिसं मफुत आः यंकी जूसा चाहिँ थसिपु ह्वलाउ धकाः पुसा बिया हल। अले बन्धुदत्त बज्राचार्यं व पुसा काय्‌सा थःगु मन्त्रं नं सिया चाहिँ, बच्छि सिया चाहिँ, बच्छि जक थन तक जक ह्वला चाहिँ, अले झीथाय् चाहिँ थसिम्ह सिया सी धुंकूगु बुलिं चाहिँ वं लं मसिया चाहिँ मेपिं राक्षसत वये मफुत। वये मफुगु कारणं ला मां अबु धइबलय् यक्व माया, चिधिकःम्ह काय् मां माया जूलिं, अले चाहिँ स्वपु हाचांकायो कारणं याना चाहिँ व करुणामय काय् नाप लिना वयो कारणं याना, अले करुणामय नं चाहिँ अन्तर्ध्यानं स्वःबलय्, ओह, मां नं जि नाप दु। मनसीथाय् मला यइन मजिल धकाः चाहिँ, अले बालकुमारी यानाः चाहिँ मांयात मचाया रूपय् तयाः बालकुमारी, जिं मां धकाः मानय् याये, तर मनू न्ह्यःने चाहिँ बालक धकाः तयाः बालकुमारी धकाः नामाकरण यानाः बुंगय् बालकुमारी धकाः चाहिँ पुइनातःगु दु। करुणामयनं नं मानय् यायेमाः। व मानय् यायेमाःगु कारण छाय् धाःसा आः मनूतय्सं हरेक छु धाइ धाःसा, अय् मचाम्ह नं द्यःया मां जुइ ला धाइ, तर व मथूपिन्सं धाइ। थूपिन्सं चाहिँ छु धाइ धाःबलय् व संस्वपु हाचांगाया कारणं यानाः लिनावल। राक्षस जुयाः लिनावःगुलिं मजियाः चाहिँ उइत बालक धकाः चाहिँ बालकुमारी धकाः कुमारी रूपय् मानय् यानातःगु। धाःसा चाहिँ थ्व गुगु थन पीठ, गुगु थन निर्माण जुयाच्वंगु दु, करुणामय द्यःया पीठ खः थ्व? थ्व करुणामयया पीठ थ्व चाहिँ बन्नोद्भट वज्राचार्य नरेन्द्र देवराज ध्यानागलय् च्वनाः पाँच भैरवीत साधना यानाः अष्टमातृका साधना यानाः थ्व हे पीठय् चाहिँ जोगाम्बर जागा यानाः त्याका यंका। थन देगः निर्माण नं जुयाच्वंगु खनाच्वना, भचा उकी विषयलय् कनादिसँ, गुलि तक ज्या पूवन, आः थ्व देगः निर्माणय् जिं थ्व मिडिया मार्फतं जिं छु धाये धाःसा, झी चाहिँ नेपाल सरकारके स्वयाः नं झी चाहिँ जनताया हे निगः प्यंगः चाहिँ हिचःतिया कमय् नं थ्व मन्दिर दय्केगु धकाः चाहिँ बिचाः याःम्ह सु धाःसा झी 10 नम्बर वडाया नरसिंह व्यञ्जनकारया, ज्यूया चाहिँ पहलं थ्व निर्माण जू। शिलान्यास जू चाहिँ 52-72 सालं जू। आः थौं 76 साल जुल। आः चाहिँ सुरुवात जुयाच्वंगु दु। अले ज्या गुलि तक पूवन, गुलि प्रतिशत तक पूवन, गुलि ज्या बाकी दनि के? आः ज्या पूवंया मतलब चाहिँ झीसं चाहिँ स्टेटमेन्ट चाहिँ ब्याङ्कय् जक झीसं चाहिँ उठे जू स्टेटमेन्ट अनुसारं ला यक्व चाहिँ वंगु दु। आः थन 13-14 लाख दां उठे जू दु, थन ज्या जू दु, यक्व 52 लाख। अज्याः चाहिँ जितः चाहिँ खुसी दु। आः थ्व देगः पूवंकेत चाहिँ गुलि टाइम लगे तिनि छि बिचाः? आः थ्व देगः पूवंकेत व हे नकतिनि धइथें झी हे धर्मया चाहिँ झी हे चाहिँ दान याइपिनिगु झी हे चाहिँ ल्हातय् दु। याकनं ध्यबा तयाः कृषि विकासय् ग्वाहालि यानाबिल धाःसा याकनं पूवनी, ढिला जुल धाःसा ढिला जुइ। आः 1600-1700 वर्ष तक सुनानं वा मचाय्कू, आः जक झीपिं हथाय् चायेमाःगु नं मरु। अज्याः चाहिँ थ्व दय्काच्वनागु चाहिँ हथाय् मचासे दय्काच्वनागु। का खँल्हाबल्हा यानादिल, सुभाय्। सुभाय्। हरेक व्यक्तिपिं करुणामय द्यःलिसे स्वापू दुगु, करुणामय द्यःया रथ जात्रालिसे स्वापू दुगु झीसं खनाच्वना। थ्व हे झ्वलय् मलिनी धकाः धाइ, झी गु कुरुवालय् वनाः द्यः काः वनीगु खः, व हे झ्वलय् छम्ह मलिनी धकाः नं दइगु खः। मलिनीया भूमिका छु खः ले सा, व ला जि वय्कःलिसे न्यने, जि नाप दी रेणु मल्ली वय्कः जि नाप दी। अले मलिनी एकदमै जिं सम्मान याना, छाय्धाःसा छम्ह द्यःया निंतिं थुगु श्रद्धा खः, एकदमै वय्कःपिन्सं नियम, कडा नियमय् च्वनाः वय्कःपिन्सं थःगु श्रद्धा वय्कःपिन्सं व्यक्त यानादीगु खः। रेणु मल्ली थन जि नाप दी, वय्कःलिसे खँल्हाबल्हा, ज्वजलपा दकलय् न्हापां। दकलय् न्हापां मलिनी धकाः धाइगु खः ला, थुकिया विषयलय् भचा न्यने, गय् खः मलिनी धाइगु छु खः, मतलब झी करुणामय द्यःलिसे चाहिँ गुकथं स्वापू दुगु खः, भचा कनादिसँ। मलिनी चाहिँ थ्व द्यः काः वनी जुयाः हे इमित मलिनी धाःगु खः। बांलासें हे थ्व चाहिँ मलिनीया, थ्व द्यः करुणामयया व्रत च्वनाः चाहिँ द्यः काः वनाः चाहिँ मलिनी धाःगु खः। अले थ्व ज्यायात चाहिँ न्यान्हु द्याः, न्यान्हु कि मिसा जक पालं दइ। अले चाहिँ अन ध्याः मलाःगु करुणामयत चाहिँ थी मखु। करुणामयत थीत लागि चाहिँ न्यानादँया चाहिँ व्रत च्वना, करुणामय काः, अले थ्व चाहिँ एकादशी कुन्हु व्रत च्वना जुल, अले औँसी कुन्हु काः जुल। अले जिं खनाच्वना थ्व लकाः नं चाहिँ न्ह्याःगु खनाच्वना। करुणामय निम्हस्यां नं लकाः नं न्ह्याःगु, लकाः नं न्ह्याःगु। पल्स पाके तया साधन याना द्यः ल्हाना, आत्मवचन खुल्ने द्यः ल्हाना। अले वया अथे याना चाहिँ करुणामयत थ्यंकाः जः ल्हाना चाहिँ। जस्तै मलिनियु चाहिँ जस्तै थन झन आः द्यः ल्हाःगु नं झीसं खनाच्वना। अले उत प्वाथय् तयाके माःगुपट्टि कलश खः, उत प्वाथय् तयाके माःगु नं खनाच्वना। उकी छुं दु उकी कारण, उकी चाहिँ छुं बाखं वा छुं किंवदन्ती उकी छाय् तयाके माःगु खः उकी? जिं स्यू चाहिँ भतिचा खः, व चाहिँ मस्यू। तर थन तक चाहिँ करुणामय चाहिँ वय्‌स थन उकी वये मसया चाहिँ थन चाहिँ साधना याना चाहिँ गुरुजुपिन्सं साधना याना खुसी चाहिँ द्यः ल्हाना। उकी न्हापा न्हापा चाहिँ आः सतयुगय् चाहिँ बमं हे चवयादी धयागु दु। आः चाहिँ झीसं चाहिँ व दबसायात चाहिँ छगू चाहिँ बमं हे झीसं साधना याना चाहिँ उकी कलशय् दुने तयाः चाहिँ किसली तयाः प्वाथय् तयाः। थन थ्व बस्ती ला लाखा लसित्यो बस्ती जुल। थ्व चाहिँ इमित हे छल यायेगु लागि हे, अले छम्ह मिसा करुणामय जनी जुल, अले जलपान सन। निम्ह चाहिँ जुल का। छगू चाहिँ छम्ह स्त्री नं चाहिँ करुणामय द्यःयात यंके धुंकाः, अले छम्ह पान्जु नं नापं दइ जुल। छगू कथं छल यायेगु कथंयापट्टि चाहिँ थ्व घटना जूगु ला। अले जस्तै नकतिनि छिसं धयादिल न्यान्हु तक द्यः ल्हाये माः धाःगु खँ कनादिल। अले मेमेगु नं छुं नियमत दु, पालन याये माःपट्टि, मेगु कडा नियमत? थ्व करुणामय ज्या यायेत चाहिँ दक्वस्यां चाहिँ नियम चाहिँ दु। कडा हे नियम यानादीमाः। आः गुरुजुपिनि गुन्हु द्यः ल्हाये जुल, पान्जुया न्हय्‌न्हु जुल, मलिनीत न्यान्हु। अले थथे चाहिँ दक्वस्यां चाहिँ थ्व करुणामय यायेगु चाहिँ एकदमै चाहिँ नियम पालन याना हे यानादीमाः। अले मलिनी जुइपिं गय् खः? दँय्‌दसं चाहिँ व हे जुइ खः कि फरक फरक जुइ कि गय्? मरु, मलिनी धाइपिं चाहिँ जिपिं चाहिँ सगुले खः। अले मलिनीत मेगु मरु, जिपिं हे चाहिँ ललित जाति सन्तानत जुल। अले वया ज्या चाहिँ जिपिं जक हे दु, मेपिं मरु। उमेर नं ला भचा छि उमेर यक्व मवःनि, तर थुजाःगु कथं चाहिँ थाकु, थुगु नियम कानुन तसकं चाहिँ पालन याये थाकु, तर असानं चाहिँ यानादिल। छु खः थुके चाहिँ मतलब छु छाय् चाहिँ यानादिया भचा कनादिसँ। आः झीगु चाहिँ थ्व करुणामय ज्या या छगू थ्व चाहिँ छगू तःधंगु सौभाग्य नं धाये धुन ला। थ्व नीति नियम यानाः अथे यायेत चाहिँ छगू शक्ति नं खः। झी मेबलय् जूसा चाहिँ थ्व व्रत चाहिँ नये मखनीबलय् छसाः जक नये मफुसां नं एकदम झीत थाकु वइगु फिल जुइ। तर थ्व करुणामय ज्या यायेबलय् चाहिँ अय् चाहिँ मरु का। न्यान्हु ज्या यानाः मिसाः जक पालं दु जुल, मेबलय् मरुसां नं, तर नं उलि चाहिँ शक्ति चाहिँ दु। मलिनीया ज्या चाहिँ गुबलय् क्वचाइ खः? जस्तै कुरुबालय् वयाः छन्हु न्ह्यः चाहिँ झीसं कुरुबाल च्वं वइगु जुल। अले थौं सुथय् न्हापा नं, व माया ख्वाःसुया कन्हय् खुन्हु धाःबलय् सुथय् न्हापा नं चाहिँ झीसं द्यः ल्हानागु जुल। आः मलिनीया ज्या गुबलय् तक दइ? आः थ्व कुरालय् वयेगु ला थुसुकः जुल, अले असार छकः वयेगु निगः जुल, अले रथय् तयातइबलय् चाहिँ द्यः मयंतले चाहिँ पुजा यंकेमाः, मलिनीत चाहिँ निति पुजा यंकाब्यु। लकाः मन्यासे यंकेमाः, उबलय् नं लकाः न्यानाब्यु ज्यू। निति पुजा छेँसः चोखो यानाः चाहिँ पुजा सुजा तयाः अले यंकाब्यु। अले द्यः मयंतले का। यक्व यक्व सुभाय् खँल्हाबल्हा यानादिसँ। धन्यवाद। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनासः थौं छितः क्यनागु जुल। कुरुवालय् वनाः, अले कुरुवासः वनाः गु करुणामय द्यः लाना हइगु खः, उकिया विषयलय् छितः क्यनागु जुल, उकिया जानकारी नं छितः बियागु जुल। अन्तिमय् निगू स्वंगू खँ थन जिं धाये मास्ति वल। छगू कि थन ल्यूने छिसं खनाच्वनादीगु खः। थ्व खः करुणामय द्यः गन कुरुवासः गु करुणामयया पीठ थन निर्माण जुयाच्वंगु जुल। पीठ अवश्य नं देगः थन निर्माण जुयाच्वंगु दु। उकिया निंतिं छगू भौतिक कथंया ग्वाहालि धाये, आर्थिक ग्वाहालि धाये, छगू श्रद्धा ग्वाहालि धकाः धाये, अनेक कथंया ग्वाहालि झीत आवश्यक जुइ। उकिं दकलय् न्हापां छगू इनाप झीत याये कि थुगु गु पीठ खः, व निर्माण पूरा यायेया निंतिं गु किसिमं झीसं ग्वाहालि याये फइ, व ग्वाहालि याना वने। व छगू इनाप दकलय् न्हापां झीत कने। अनं लिपा करुणामय द्यःया थ्व गु कुरुवा थुगु थाय् खः, थन करिब 52 हेक्टर धाइथें गु जग्गा खः, व करुणामय द्यःया नामय् थन दुगु जुयाच्वन। उकिया छुं अभिलेख वा उकियात गु किसिमं संरक्षण याना वने फइ, थुकिया विषयलय् नं छकः झीसं पहल वा सोच विचार याना वनेमाल, डिस्कसन छकः याना वनेमाल, व मेगु खँ जुल। अले लिकलिकं थ्व गु पवित्र गु थाय् खः, थन गु पीठ थन निर्माण जुयाच्वन, देगः निर्माण जुयाच्वन, थन लिक्क हे बागमतीया गु खुसि खः, व नं थन न्ह्यानाच्वंगु खः। बागमती धाय्‌साथं नं छगू हानं छगू तीर्थया गु नदी कथं वा खुसि कथं चाहिँ झीसं कयाच्वनागु जुल। छगू धापू नं दु, गन कि छगू जल धकाः धाइ, जलय् नं छम्ह द्यः खः, जल नं छम्ह द्यः हे खः। उकिं द्यः विराजमान जुयाच्वंगु गु व खुसि खः, उकी झीसं फोहोर यायेगु ला व छगू धर्म नं मब्यू, अले झी छम्ह नागरिक जूगु हिसाबं झीगु कर्तव्य नं थुकित मब्यू, झीगु छगू मन नं झीत मब्यू। उकिं बागमतीयात नं सफाइ याना वनेनु, थ्व छगू छित हसना बिसें दकलय् अन्तिमय् थ्व हसना छकः हाकनं जिं रिपिट याये, बागमतीयात सफाइ याना वनेनु, थुगु अभियानय् नं झी न्ह्याः वनेनु, अले करुणामय द्यःया गु पीठ खः, व नं झीसं पूरा याना वनेनु। लिसलिसें करुणामय द्यः नाप स्वापू दुगु चाहे जग्गा जमिनया खँ जुइमा, चाहे बाखं जुइमा, उकियात संरक्षण याना वनेनु, थःस्यां मेगु पुस्तायात कना वनेनु। थ्व छगू हसना बिसें अन्तिमय् जि अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। कपिल गुरुजुयात विशेष सुभाय् बी, लिसें क्यामेरा पर्सन गुरुनाथ दाइयात नं सुभाय् बिसें अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् नापलात वयेगु जुइ, थौंयात बाय्। सुभाय्।